मन के जोहर। सबसे पहले आने वाला 2026 के नतून साल के सब मान के हमने आशा तिनसुकिया जिला समिति के होय के सब मान के बहुत बहुत शुभेच्छा ज्ञापन करा थी और भगवान के सामने कामना करा थी, आगंतुक नया साल में सबके जीवन में सुख शांति से भरपूर होक, सब कोई भाले कुशले रहोक। और विशेष कर इस वीडियो के जरिए एकेटा मैसेज देख ले खोजाती, जेहेतु हमनी के 21तम आदिवासी महासभा के दिन गिला हमनी के एकदम निश्चित सामने पहुँच चली और सहेले आने वाला 5 जनवरी, नया साल के आने वाला 5 जनवरी तारीख में हमनी के 21तम आदिवासी महासभा के हमनी के लाइक खुटा स्थापन कराल जाए और लाइक खुटा स्थापन कराल जाए। और लाइक खुटा स्थापन दिनटा हमने आशा तिनसुकिया जिला समिति दिगे से, विशेष कर कौन आशा तिनसुकिया जिला के अंतर्गत में जितना भी हमने के आंचलिक कमेटी गिला है, प्रत्येक आंचलिक कमेटी से 100 से ऊपर हमनी के से दिनटा आदमी आने के लगी। এটা must be compulsory. और हमनी के आदिवासी जानी शक्ति संगति दिगे से भी दले बले सब कोई उ दिनटा এই महासभा के फील्ड में आइकन उपस्थित होके लगी, कारण उ दिन के आदिवासी महासभा के लाइव खुटा स्थापन कार्यसूची में हमनी के उपस्थित रहबेन आदिवासी छात्र हंता केंद्र समिति के प्रेसिडेंट गोमके रेजान हरो डांगोरिया, সম্পাদক हमनी के देवेन उरांग डांगोरिया के प्रमुख कार्यक्रम आदिवासी जानी शक्ति संगाति केंद्र प्रजाय हमनी के বিষয়ববীয়া মান, आशा केंद्र कमिटी के एग्जीक्यूटिव मान हिया उपस्थित रहबेन। और हमनी के मुख्य अतिथि के हिसाब में उपस्थित रही आसाम सरकार के श्रम मंत्री तथा कैबिनेट मंत्री हमनी के रूपेश गोवाला डांगोरिया, हमनी के स्थानीय विधायक, मार्घेटा के विधायक हमनी के सम्मानीय भास्कर शर्मा डांगोरिया उपस्थित रही, हमनी के तिनसुकिया समष्टि विधायक संजय किसान डांगोरिया। सेहेले এই লাইখুটা স্থাপন কার্যসূচিটাকে সফল রূপায়ণ কারেকলে हमनी के प्रत्येक आंचलिक से, हमनी के प्रत्येक आशा के आंचलिक कमिटी से एक एक सौ कार्यक्रम उदिनटा हिया आदमी उपस्थित होके लगी।